भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला। सुनो ये सखी तू सैया के बतिया शादी भइले पर हिलल नहीं खटिया। सुनो ये सखी तू सैया के बतिया शादी भइले पर हिलल नहीं खटिया। कैसे कहीं ओकरा का हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला। सुनो ये सखी तू सैया के बतिया शादी भइले पर हिलल नहीं घटिया। कैसे कहीं ओकरा का हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला। स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला। मौका मरद से पड़ल बाटे पाला कहियो ना खोलेला जवनिया के ताला। एकरा से निमर रहे एकरा से निमर रहे नैहर के यार हो रात भर में 4 हाली करत रहे प्यार हो। भरल जवानी हमर फेल हो जाला भरल जवानी हमर फेल हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया परा के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया परा के स्विच ऑफ हो जाला। से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला। राइटर अर्जुन आशिक हौवे बड़का मरद विवेक अनिस रूपेश देवे नाही दरद मुन्ना ये सिक बहुना करे हमके कमी हमारा जवानी के उड़ा देला नमी। संतोष बौलाल हम पे फेल हो जाला रमेश राजा हम पे फेल हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला। सुनो ये सखी तू सैया के बतिया शादी भइले पर हिलल नहीं खटिया। कैसे कहीं ओकरा का हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला सोनिया से दिया भैया के स्विच ऑफ हो जाला। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छापवा मोबाइल नंबर 8507329200।